أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। لا أقسم بيوم القيامة ولا أقسم بالنفس اللوامة أيحسب الإنسان أن لن نجمع عظامه بلى قادرين على أن نسوي بنانه न मां कसम खणां थो क़यामत जे ॾींहं जो ऐं न मां कसम खणां थो मलामत कंदड़ नफ़्स जो। भला इंसान ईअं थो सम्झे छा त असां संदसि हॾनि खे मेड़े गॾु करे न सघंदासूं? छो न असांखे त संदसि आङुरियुनि जा संद बि ठीक नमूने ठाहे बीहारण जी ताक़त आहे। بل يريد الإنسان ليفجر أمامه يسأل أيان يوم القيامة पर इंसान घुरे इहो थो त अॻिते बि बुछड़ा कम कंदो रहे, पुछे थो त कॾहिं थो अचे इहो क़यामत जो ॾींहुं। فإذا برق البصر وخسف القمر وجمع الشمس والقمر يقول الإنسان يومئذ أين المفر كلا لا وزر إلى ربك يومئذ المستقر पोइ जॾहिं अखियूं फाटी वेंदियूं ऐं चंड बेनूर थी वेंदो ऐं सिज ऐं चंड पाण में मिलाए हिकु कया वेंदा, उन वक़्तु इहो ई इंसान चवंदो त केॾांहुं भॼां, कॾहिं बि न उते का बि पनाह जी जाइ न हूंदी। उन ॾींहुं त तुंहिंजे रब जे आॾो ई वञी बीहणो आहे। ينبأ الإنسان يومئذ بما قدم وأخر بل الإنسان على نفسه بصيرة ولو ألقى معاذيره उन ॾींहुं इंसान खे संदसि सभु अॻियों पोयों कयो ॼाणायो वेंदो, पर इंसान त पंहिंजो पाण खे खूब ॼाणे थो, खणी हू केतिरा ई उज़र पेश करे। لا تحرك به لسانك لتعجل به إن علينا جمعه وقرآنه فإذا قرأناه فاتبع قرآنه ثم إن علينا بيانه ऐं नबी इन वहीअ खे जल्दी यादि करण लाइ पंहिंजी ज़बान खे न चोर, इन खे यादि कराइण ऐं पढ़ाइण असां ते आहे। सो जॾहिं असां उन खे पढ़ी रहिया हुजूं त तूं उन जे पढ़जण खे ध्यानु ॾेई ॿुधंदो रह, पोइ उन जो मतिलबु सम्झाइण बि असां ते आहे। كلا بل تحبون العاجلة وتذرون الآخرة हरगिज़ न, असुल ॻाल्हि इहा आहे त तव्हां जल्दी मिलण वारी शइ सां मोहबत करियो था ऐं आख़िरत खे छॾे ॾियो था। وجوه يومئذ ناظرة إلى ربها ناظرة ووجوه يومئذ باسرة تظن أن يفعل بها فاقرة उन ॾींहुं के मुंहं बहकंदड़ हूंदा ऐं पंहिंजे रब ॾांहुं ॾिसी रहिया हूंदा, ऐं के मुंहं उन ॾींहुं भेला हूंदा ऐं सम्झी रहिया हूंदा त साणनि चेल भॼंदड़ सुलूक थियण वारो आहे। كلا إذا بلغت التراقي وقيل من راق وظن أنه الفراق والتفت الساق بالساق إلى ربك يومئذ المساق कॾहिं बि न, जॾहिं साहु अची लुकीअ वटि पहुचंदो ऐं चयो वेंदो त आहे को टोणो फीणो करण वारो, ऐं माण्हू सम्झी वेंदो त इहो दुनिया खां विछोड़े जो वक़्तु आहे ऐं पिनी पिनीअ सां लॻी वेंदी। इहो वक़्तु हूंदो तुंहिंजे रब ॾांहुं लाॾाणे जो।
فلا صدق ولا صلى ولكن كذب وتولى ثم ذهب إلى أهله يتمطى أولى لك فأولى ثم أولى لك فأولى पर उन नकी सच करे मञियो ऐं न निमाज़ पढ़ियाई पर रहंदो कूड़ भायाई ऐं पुठी ॾेई वियो पोइ सीटबो पंहिंजे घर वारनि ॾांहुं हलियो इहा रविश तोखे जुगाए थी ऐं तो लाइ ऐं सहाईंदी आहे आओ इहा रविश तुंहिंजे ई लाइक़ु आहे ऐं तोखे ई सूहे थी أيحسب الإنسان أن يترك سدى ألم يك نطفة من مني يمنى ثم كان علقة فخلق فسوى فجعل منه الزوجين الذكر والأنثى أليس ذلك بقادر على أن يحيي الموتى छा इंसान ईअं खणी सम्झो आहे त हू ईअं ई छेक छॾियो वेंदो छा हू मनीअ जो उहो टेपो न हो जेको ॻाड़ियो वेंदो आहे पोइ हू रत जो दिग बणियो पोइ अल्लाह खेसि जिस्म ॾिनो ऐं लिङे संगे ठाहे ठीकु कयाईंसि पोइ मंझाउसि मर्द ऐं औरत जूं ॿ जिन्सूं बणायाई छा इन हस्तीअ खे इहा ताक़त न आहे जो हू मुअनि खे वरी जीअरो करे छॾे